अगर आप चाहते हैं भोजपुरी हिट सॉन्ग सबसे पहले आप तक पहुंचे, तो लवली वीडियो चैनल को जरूर सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। तोहर नाम का सीख राजा नंबर 76 32 87 04 85। डीजे मिक्सिंग सीखने के लिए संपर्क करें। पहिले ही रतिया भइल दूर गतिया, पहिले ही रतिया भइल दूर गतिया, कइले बमुआ ना सुनो रे, हो कइले बमार के सुनो रे। ऊपर वाला दुनु बॉय लूनो रे, ऊपर वाला दुनु बॉय लूनो रे, हो ऊपर वाला दुनु बॉय। क्या नाम है आपका? चंदन राज। डीजे मिक्सिंग सीखने के लिए संपर्क करें। रामबन। उठे दर्द बड़ी जोराबा से, आहिर दादा चलल न चाहता गोड़ाबा से। उठे दर्द बड़ी जोराबा से, चलल न चाहता गोड़ाबा से। कवनो भी ऐसन अलंग नइखे, जवाना से कइले उजंग नइखे। सुन साखी सुन बात बताई, देहले बारुई जस धुन रे, हो दिहले बारुई जस धुन रे। ऊपर वाला दुनु बॉय लूनो रे, ऊपर वाला दुनु बॉय लूनो रे, हो ऊपर वाला दुनु बॉय लूनो रे। सीख राजा नंबर 76 32 87 04 85। दिहलस पलंग पर चापी हो, आहिर दादा गइल बदन मोर कापी हो रे सखी। दिहलस पलंग पर चापी हो,